प्रणाम मुखिया जी। प्रणाम प्रणाम प्रणाम। लाल भक लड़चटे क्या होनी। ए झिंगुर भाई। हाँ बोला। और जब से रउआ बननी जिला परिषद हाँ। रउआ तो दूध के चांद भइल बानी। आज कैसे आगनी हो घुमरिया आते? अरे सोचनी है कि बैठल बड़ा जाए भाई लोग तो हमू सोचनी है कि आके बैठ के कनी सा दूगो बातचीत कर लिया। ठीके कहनी हो। बहुत ढेर दिन हो गए रहे बैठ के बतियला आपसी में तो वो सोचनी है कि आज कुछ बातचीत कर लिया। ठीके कहनी हो। सुननी ही कि रवा मेहरानू के खाड़ा कइले बानी सो। अरे तो हाँ का कइल हमनी के दिने पर दिन बदनामी चढ़ल जाता तो का कइल मेहरानुओ के खाड़ करते जा कि सब कोई मार लेबो। वो ठीके कहनी हो। काहे कि आजकल तो मेहरानुए में आज ज्यादा मारते बाड़न। ना एकदम और वो बुद्धि लगैले बानी बहिया। एकदम बढ़िया लगैले भाई ना। कैसे कि सब कोई के ध्यान वही पर रहते बा। हाँ मुखिया जी आओ ताई। प्रणाम मुखिया जी। प्रणाम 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 प्रणाम। लड़चटे का होनी? जिला परिषद होके मुखिया के प्रणाम करतनी। अरे नहीं खो जानते मुखिया जी हमारा के खाड़ हो खातिर 2 लाख रुपया ना दिले रहबो। अच्छा का रवा गुबु गुबु कइले बानी? हमरो के दिही ना तो हम गुबु गाली। अरे भाई अपने वो तो खैनी के मार गुजर गुजर कइले बड़ा। अरे मई बका खुजली करे। अरे मुखिया जी गाड़ मुंह फुला के हेने में मुंह कइले बानी तनी हेनियो मुंहवा करी ना। का कहत कहे के मतलब करार रहे जीते से पहिले कि मिल बांट के खाई जाई। और करार रहे हमारो पता लागो रहे कि करार रहे। लाड़ ना रहे करा रहे देनी नल जल के फंड तो नल में पानी ना आइले सब सब खा गइले। हमरा के कर पे मिलल। महाराज कहीं के रउआ के दिया ना रहे कच खाट के उतना में कोटा राउर पूरा ना भइल। हमनी तो मान ले कि छोट पद पे बानी जा रउआ तो बड़ पद पे बानी। आ यहाँ के बैठल बानी जिला परिषद। रउआ कुछ बोली? जिला परिषद के कॉल देनी कॉल करवावे के तो सब कॉल अपना घरे गड़वा के रख लेलन। ये करतन का रउआ जी? ए महाराज जी का रहे कि पहिले के जो रहे चापा कल मिलता ऐसन कॉल गड़वाबो तई तो सब टूट देता ऐसन डंडी है तो मंडी है। इहो बात ठीके कहतनी। कहे के मतलब राउर कि नरम चीज देत सन हिलावे में टूटिए जाता। ऐसे बढ़िया कहीं से टूट द कि गड़ाइए मत कर। ए महाराज कहीं के रउआ तो लूटे पे पड़ल बानी। ए महाराज जब करहा बा ना करहवा में से धराता नहीं पानी मैं आदमी पियता हूं। महाराज की मुखिया जी रउआ बोली वार्ड के कुछ ना चाहिए। उहे ना कहा था कि नल जल के फंड दिल तो हमारा 100 रुपया भेटल। बेटी अभी टेंशन मत नहीं ली। के ना बा महाराज। अई फूल देखते बानी काई में के बनवावे के बा सब नरम लेके बैठ जाई नरम नरम ले आ देल जाई छड़ आ सब डाल के ओही में पेस देल जाई। खाली देखावे के त बा कि मुखिया जी अब के आली फंड आवे दिनी अब के आली मिल बांट के खाई जाई। का जी फंड ना रहे। फंड नहीं उ लंड रहे फंड रहे उ रहे जग में के आ कुछ चांदा तो सिले रह जाए आ कहत नहीं कि कॉले गड़वा दो घंटा ना गड़वा दो। अबे जाओ की बे ठीक बा। चल बेटी चल तोर मुखिया जी शादी के बात कराई। मुखिया जी बैठल बानी चल शादी के बात कराई। ठीक बा चलो मुखिया भी करो शादी। हमारा शादी करे के बन बा पीछे का बा तो चलो चलो हमारा शादी करवा के फैसला करे के बड़ी मुखिया भी चलो। ए तो मुखिया जी कहे से हो जाई हमारा ऐसा ठेला मिली दहेज में तब ना शादी करम तोरे। दोनों बाप बेटा काहे फेकाई लेवा तो सरे लाड़े जाने रउआ मुखिया ही रउरे भी ले आई। मुखिया जी के कहे से हो जाई। मुखिया जी तो खुद अपना लेके बियाह किलो 25 लाख रुपए ले ले। काहे दोनों बाप बेटा अपने में गण पटावल करता सरे काची ले आई लड़सन। ए हेकर से पूछू इहे आइल बा का रे छोड़ा तोरा का कमी बा? देखियो मुखिया जी कहिए कहती शादी करे के शादी निखर करत दहेज के चक्कर में बाल बना के रख ले और दूसरा हम तो लाग लखा हो जाए। काहे बबुआ कुताइल बड़े ना दाढ़ी आइलो ना मोछ आइलो अभी तो लइके जी सब बड़े काहे अकुताइल बड़े बियाह है। ले वर्षा है राउर गढ़िया मोछिया लोकता आई पोछिया नहीं के लोकत कहू तो खोल के दिखा दी। बड़ी दोगला राउर लइका बा जल्दी शादी करके इसको हटाऊ। देखी ना मुखिया जी का रे छोड़ा मारे बेट से भी हक देबा परी मुखिया हवा ढैजे बैठल बा और बार बोला तड़े ए का कहल जा तड़। अरे मुखिया जी हम का कही जब उठिए तो 2-4 हाथ लगा दे कि गरमाइल से ठंडा जाओ।
का कह चाहता रे ए का कहला बा तोरा रे अच्छा रौरे मुखिया जी बताई ई बियाह कइले बा बियाह करम तो खर्चा बा कि ना होमे कहे ना रौरे इलेक्शन में खड़ा होखी ना जौन खर्चा होखला तो निकाली ना कि ना निकाली ना एकदम निकाली ना का वार्ड साहेब हाँ बिल्कुल सही जा। हाँ तो औसा ही जब पढ़ाई लिखाई में खर्चा कइले बानी तू निकले के चाहिए ना निकले के चाहिए एकदम निकले के चाहिए। हाँ तो हम दहेज ज्यादा मांग के गुनाह करते रहे क्या हाँ वो तो पहले से परंपरा चलाता होता कि लड़का के शादी होखो और चाहे राजनीतिक माल जितना टाने उतना टाल लेवे के चाहिए। का वार्ड साहेब बिल्कुल सही बात। हाँ तो औसा ही जवन लड़की वाला ज्यादा दहेज दीही ओकरा से बियाह होई हम बियाह थोड़ा ना रोकतानी ए जवान बड़ा बुजुर्ग कहे ओकरे बात सुने के चाहिए। का वार्ड साहेब जी मुखिया जी का वार्ड साहेब तोरो कुछ कहे के बा तो कुछ कहू। सब तरह कहिए दिल बनी हमारा का कहे के बा। कहे के मतलब केहू के बाबू के श्रद्धा होला कि हमार लड़का के शादी होई तो हई मांगम लड़वा मांगम लहसुन मांगम का जी। हाँ जी एकदम सही बात कहता नहीं रोग तब अब हो गेल ना फैसला का और कुछ करे के बा ना मुखिया जी हो गइल ले जा जल्दी एकर बियाह कर ई बहुत दुख मजल बा। हाँ उखी में राह लगावता तनी एकरा के सब से करा करे के होई। तोरी के दिन होता तोरी सब ला साथ दी बियाह शादी कर देबा त ना लसराई चल बहुत दुखी में रहा जाके ऊख पूरा काम धाम कर के बाद बियाह कर ले तब वार्ड साहेब हम चली ना चले के चले के हमरो की पूरा परेशान कइले कौन आसरा देखत हियन मुर्गा उर्गा बेचे के बा। मुर्गो काट के का करना तनी रे महाराज कहीं कि वो देखल जरूरी है बना यही एगो काम से ना होई काम फल जाई। हां जी तब जिलो प्रसाद जी के ले जाए कम से कम झटिया कबर हन का हो ना पंखिया कबर हन। हां महाराज रहो महाराज लेकिन तक बोले के ना भइल मुखियो के जानते बाड़ भाई। चल बबुआ बियाह सही तो तोर ऊंच नीच में कहिए देम। चल पहले पार्टी में ना हो जाके मुर्गा कसैया जुलिया जन वार्ड से जीतल बा ओकरा जाके मुर्गा तनी 4 किलो लाओ तो तनी बनावल जा खाइल जाओ जो जल्दी ले आओ जाके बखरना के लिया लिए साथ में तोरा कम बुझल ओकरा ज्यादा बुझल इसे आ हड्डीगर ली है गुदगर ना। ठीक बा बाबूजी ठीक बा जा तनी ले आए हड्डी वाला। अरे कट के रे जनी काहे इतना तू खुश बाड़ रे। अरे मर्दे हो क्या होखे वाला बा बाबूजी मुर्गा मंगइले बारन बिया हुए रे बाबू साइकिल तो ले लही बाड़े पार्टनर चले का मुर्गा लावे के बा बाबूजी मुर्गा मंगइले बार हड्डी वाला का तो बहुत ज्यादा चल दांत होई बाबू। अरे लार दांत नहीं खई तो वो कहता हड्डी वाला लइयो हड्डी वाला लइयो हड्डी वाले खइन त दांतवा एगो निकल जाई। चल बबुआ चल चला बैठी अरे मर्दे कैसे साइकिल चलावत रे। अरे एगो पैरवा के लंगोर न बनी बैठ गाना सुनबे एगो पार्टनर नाम ना अरे हम नाही जननी मेहरारू मिली ठंडा आ राती में खा के अंडा आ जवानी चढ़ जाई जांडा हम जननी मेहरारू मिली बांडा अरे ठंडा में खा के अंडा जवान हो जाई। रुक साला पेट फूला कर पेशाब करे जाए दे तो हम बैठल रहे शादी हमार सुनते ही पेशाब लाग रही से जब बियाह हो जिते लागता कि हक दी। बहिया में कसी के सैया मारे कच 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 चलो हो गई हो उतर गई और मियाँ हल्का हो गई। अब गाड़ी है पट्टी ना जाई गाड़ी है पट्टी चली काहे रे सदमा में हो गइले का रे तोर बियाह होता हम स्वागत मनाई ना। भाग साला कहेगा हमार बियाह तो तू स्वागत मनी रे हां का हो जाई मना ले में खाई तो तोरो बियाह करे के मोर का करता। हां चल घरे बाबूले तोर बात करवा दी चल झाट पे चौक हटा बाजार से जाना होई चल बियाह है करे चल उठावे दे गाड़ी चल